जग म सबले बड़े तोरे नाव सतनामी बघवा, जन जन ले हवय महान सतनामी बघवा। तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे। कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, वो तोरई मुँह के, ए जलेबी मुँह के। तोर मुँह ला देखों दिया बार बार के, के कभू आबे रानी मोरे गाँव। मन की के रहैया तांव। मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी धरे गोला ला वो। हे बाबा तोरे आरती मंगल, मैं दिन भर गातेंव गा। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन देखत ह सीजी मैना चैनल और मैं डॉक्टर सुरेश बंजारे। अब हमन बैठे हवन छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार सतनामी बघवा जैसे गाना के रचयिता और गायक, यूट्यूब में मिलियन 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 व्यूअर के साथ समाज ला इमन परोसे हवय और समाज एकर आनंद लिए है और आज भी ये बहुत धमाकेदार चलत हे। तो हमन बैठे हन शशि रंगीला जी के पास। तो आवा चली और शशि रंगीला जी ला जानबो कि इमन ये क्षेत्र में कैसे पहुँचिन और का का कठिनाई से इमन पार करिन, का का कठिनाई के झेलिन, तो आज अतका बड़े मुकाम ला इमन पाए हवय। तो संगवारी हो, देर न करते हुए हमन डायरेक्ट चलते हन शशि रंगीला जी के पास। तो शशि रंगीला जी, आप ला जय जोहार, नमस्कार। जय जोहार, नमस्कार और सब्बो मोर संगवारी भाई मन ला जय जोहार, नमस्कार। तो रंगीला जी, सबसे पहले हमर ये जो दर्शक बंधु हैं, इमन ला अपन परिचय बताहा और अपन स्ट्रगल के बारे में बताहा। संगवारी हो, यहाँ तक पहुँचे में तो वैसे जम्मो संगवारी, जतका भी हमर कलाकार क्षेत्र के जम्मो संगवारी हे, सब झन के बड़ा आशीर्वाद मिलिस हे, हमर पब्लिक मन के बड़ा ही मया दुलार आशीर्वाद मिलिस हे, तब जाके यहाँ तक पहुँचे हैं। और रही बात स्ट्रगल के, तो बड़ा ही मेहनत के साथ और आत्मविश्वास के साथ यहाँ तक पहुँचे हूँ, जेमा आप मन के खास करके प्यार आशीर्वाद ज़्यादा है, ओकर ताकत मिले है, जहाँ मैं यहाँ तक पहुँचे हूँ और भाई की इंटरव्यू देवत हूँ, आप सबके प्यार के ही बदौलत पहुँचे यहाँ तक। तो रंगीला जी, हमन अपन जो दर्शक हे, ओला आपसे परिचय कराए हन, परिचय कराए के बाद आप मन अपन स्ट्रगल के बारे में बताए हो कि देवा। तो आप मन हमर जो दर्शक हवे सीजी मैना चैनल के, ओला अपन शिक्षा के बारे में बताओ। संगवारी हो, शिक्षा तो मैं ज़्यादा नहीं करे हूँ, 11वीं पढ़त रहे हूँ, ओकर बाद घर के परिस्थिति थोड़ा खराब रहिस हे, ओकर बाद मोर पढ़ाई नहीं हो पाइस हे, 11वीं के बाद मैं नहीं पढ़ पाए हूँ। और कला के क्षेत्र में थोकन रुझान ज़्यादा हो गए, तो दिमाग ह कला के क्षेत्र में चल दिस। गाना बनात रहे हूँ, मैं तो गाना ला 5वीं पढ़त रहे हूँ, तब से गाना बनात रहे हूँ, लिखत रहे हूँ, स्कूल मन में गात रहे हूँ। 15 अगस्त आवय, 26 जनवरी आवय, वो समय हमन ह गाना वाना गावन, तो सब कहे, गुरुजी मन कहे कि लइका मन कहे, "भाई, आपके आवाज़ बहुत अच्छा है, आप आगे जा सकत हो।" तो फिर फोकस मोर गाना वाना कोती आगे, कलाकारी कोती आगे, तो पढ़ाई कम कर पाए मैं। हाँ। तो संगवारी हो, आप मन अभी सुने हा शशि रंगीला जी मन ला, और शशि रंगीला जी मन अपन परिचय, स्ट्रगल और शिक्षा दीक्षा के बारे में बताइन हे। तो आप मन संगवारी हो, बिल्कुल सीजी मैना चैनल मा आप मन जुड़े रहो, देखत रहो और लगातार कंटिन्यू बगैर सरकाए कंटिन्यू देखिहा, तब मजा पाहा। तो हमन चला आप मन के लिए एक ठो शशि रंगीला जी से गाना सुनत हन। संगवारी हो, गाना तो बहुत सारा है। अब आप सबके आशीर्वाद से आज 15 साल हो गए मोला इंडस्ट्री में आए, छालीवुड हमारी इंडस्ट्री में बड़ा ही सुंदर रहिस हे आज तक के सफ़र है। अब आगे भी आप मन के आशीर्वाद मिली तो चलत रही। अब आप मन के मनोरंजन के लिए एक आध गीत सुनात हो, आप मन सब जानत हो। बड़ा ही सुंदर गीत रहिस हे, हमन होली में गा रहे हैं वो गीत ला। के कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, अरे कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, वो तोरई मुँह के, ए जलेबी मुँह के, तोर मुँह ला देखों दिया बार बार के, ए तोरई मुँह के रे जलेबी मुँह के, तोर मुँह ला देखों दिया बार बार के। आप सबके मया दुलार मिलिस, बहुत अच्छा लगिस। तो देखा संगी हो, तरोई मुँह के, रमकेलिया मुँह के, दिया बार के मुँह देखे वाला जो बात अभी बताइन रंगीला जी मन, बहुत ही जबरदस्त गाना रहिस हे और बहुत ही जबरदस्त मिलियन मिलियन चले कि देवा। तो अब हमन रंगीला जी से ये जानना चाहबो कि रंगीला जी मन के आए दिन जो है प्रोग्राम चलत रथे, इमन के संगवारी हो स्टूडियो भी है, एला आप मन ल बता देथंव। जेन जगह म हमन बैठे हन, वो इनके स्टूडियो में बैठे हन, और स्टूडियो वैसे मस्त जगह में हवे के पूछा मत। एक पीपल के छांव हे, तालाब हे, तालाब के जस्ट किनारे स्टूडियो हे। तो हमन लगभग संगवारी हो स्टूडियो में 1-1.5 घंटा बैठ के हवा लिए हन, ओकर बाद भैया मन से गोठ बात चालू करे हन। तो अब हमन डायरेक्ट रंगीला जी से ये जानना चाहबो कि आज जो इमन के प्रोग्राम लगथे कि देवा और घर के काम भी के देखथे, स्टूडियो भी के संचालन करथे, तो ये सब संचालन के डिस्टेंस ला इमन कैसे मेंटेन करथे, एकर बारे में जानना चाहबो। संगवारी हो, सब काम ला करे पड़त हे। सर्वप्रथम तो मैं हा जब इस शुरुआत करे हंव तो बड़ा एक सुंदर गीत रिहिस हवय, और मोर एक ठक बात रथे, मैं कुछ नया करे के हर हमेशा ही कोशिश करे हंव कि कुछ न कुछ नया करंव। तो सबसे पहली जब शुरुआत होइस हे, मोर पहला एल्बम निकलिस हे, हमर रायपुर में हमर रिकॉर्डिंग करवा रहे हन हमर संतोष कुर्रे पापा ही, हाँ। वो कैसेट हर लॉन्च होइस हवय, वो कैसेट ला अपन ओपन करिस हवय। तो मैं एक ठक गाना रिहिस हे, वो समय बहुत, 15 साल पहली की बात है। तो मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी धरे गोला ला वो। मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी धरे गोला ला वो। अरे माला जल्दी उलद न रे बाई, मारन दे मोला घोला ला वो। तो ये गीत रिहिस संगवारी, यहाँ से शुरुआत होइस हे। ओकर बाद पंथी भजन म गाए हन हमन ह, पहला एल्बम रिहिस हे जेमा गाना रिहिस हवय, हे बाबा तोरे आरती मंगल मैं दिन भर गाते हूँ गा, हे बाबा तोरे आरती मंगल मैं दिन भर गाते हूँ गा। सुबह उठते हूँ तोरे नाम लेके, सुबह उठते हूँ तोरे नाम लेके, तोरे नाम लेके रतिहा म सोते हूँ गा। हे बाबा तोरे आरती मंगल मैं दिन भर गाते हूँ गा। ओकर बाद आप सब तो जानते हव, एक से बढ़कर एक। ओकर बाद फिर सेकंड, जग म सबले बड़े तोरे नाम सतनामी बघवा, जन जन ले हवय महान सतनामी बघवा, हमला कहिथे दाई वो सतनामी बघवा वो, हमला कहिथे भैया गा सतनामी बघवा गा। जग म सबले बड़े तोरे नाम सतनामी बघवा। ये गीत ह बहुत ही अच्छा, आप सबके प्यार आशीर्वाद मिलिस। अउ चर्चा परिचर्चा के भी विषय बने रिहिसे, काबर के सोचइया समझइया के बड़ा भाई, दुनिया में दो तरह के आदमी, दो पहलू रहिथे हर सिक्का के, आप मन तो जानते हव। तो कई झन अपन अपन नजरिया से देखिस, लेकिन जहाँ तक मैं आज बता दें संगवारी हो, सीजी मैना यूट्यूब चैनल के तरफ से कि ये गीत ला मैं रचना करे रहे हंव गुरु बालक दास बाबा जी के जीवन चरित्र में। जब गुरु बालक दास बाबा जी अंग्रेज शासन में, अंग्रेज जमाना में शासन करत रहिस, जब अंग्रेज शासक ह गुरु जी ला राजा के उपाधि दिस हे, वहाँ से स्टार्ट होइस हे हमर मन के बघवा स्टाइल। तो बाबा जी ल बघवा एखर लिए बोले गे हे कि बाबा जी अकेला सतनाम के प्रवर्तक रहिस, सतनाम के राउटी चला चला के गांव गांव में सब ल समझात रहिस हे। ओकर संग में हमर सरहा जोधाई दुनों गुरु ल बारम्बार प्रणाम करत हों मैं ह। जब उमन चले तो गांव के मन कहे, सुने न हमन ह तो, "ये देखो जी बघवा जात हे।" अंग्रेज मन कहे, "शेर हो तुम।" तो वही सब कहानी के निचोड़ के जो निकालथे रस, ओखर मिला के फिर सतनामी बघवा बनिस। अउ सब संगवारी मन के कई झन के अपन अपन सोच हे, बाकी सोच ल कोखरो बदल नहीं सकन हमन ह। बाकी कहानी ल बड़ा ही सुंदर तरीका से रचना करे गे रिहिस हवय। ये कहानी में कहीं से कहीं त्रुटि नहीं से बाबा जी के। हमन चाहथन कि जितना ज़्यादा प्रचार हो सके बाबा जी के प्रचार होवय। गुरु बालक दास बाबा जी वैसे रहिस हवय, भाई ओकर प्रचार करे के लायक हे, तो हमन प्रचार करें बाबा जी के। तो यही सब संगवारी हो कहानी हे ये गाना के, बाकी ऐसा कुछ नहीं रहिसे। बाकी कई झन जो अफवाह फैलाए रहिसे, वो सब अफवाह हे, गलत से रहिथे अफवाह मन ह। काबर के का हे, कोई भी गाना वायरल हो जाथे तो ओकर 10 ठक अफवाह निकलथे, आप सब जानत हव। बाकी लेकिन बहुत ही अच्छा सुंदर गीत रहिसे, आप सबके बहुत प्यार मिलिसे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जय सतनाम। तो रंगीला जी, ये तो होइस सतनामी बघवा म जो बात आवत रहिस, तेकर पूरा स्पष्टीकरण, जेला हमन पूछनेच वाला रहेन कि आप मन बताए हा। तो रंगीला जी, हमन आप मन से ये जानना चाहबो कि आज जो युवा पीढ़ी हे, जो नया नया कलाकार हे, और आज के जो युवा कई प्रकार से बेवड़ाईगिरी करके घूमत रथे कि देवा, तो ये मतलब कुछ आप मन ऐसा संदेश देवा ताकि आपकी जो संदेश से आप ला एक प्रेरणा स्रोत मान के अपन जीवन में वो मन सही मार्ग में चलें और कुछ सुधार करें और अपन माँ बाप के नाम रोशन करें। कुछ ऐसे दो शब्द आज की युवा पीढ़ी के लिए आप मन बोलो। ये बहुत बढ़िया प्रश्न हे भैया। यहाँ मैं तो चाहता हूँ कि हमारा समाज, मानव समाज आगे बढ़े, बाबा जी के रास्ता में चले। बाबा जी के रास्ता बोले हवय बाबा जी हा कि नशा पान से बिल्कुल ही दूर रहो, मांस पान से बिल्कुल दूर रहो, दूसर के एती तेती देखना ताकना हमला नहीं है, अपन काम में फोकस करना है। बाबा जी के रास्ता तो बहुत ही अच्छा रास्ता है, सादा रास्ता धारण करो, सादा रहिबो तो बहुत अच्छा रही। बाकी आजकल के जमाना हा, सब जानत है, हमू जानत हन। तो संगवारी हो, मोर कहे के मतलब अतके हे कि गुरु बाबा जी जो रास्ता बता रहिस, वो रास्ता में चलबोन तो बड़ा ही सक्सेस रहिबोन, हमन ह बड़ा ही सम्मान के साथ जीबोन। अउ आजकल के जमाना ल देखबोन तो फिर हमन ह वहाँ तक नहीं पहुँच पान जहाँ तक हमर सपना है। जैसे हमन मान के चला, अभी गरीब हन, अब गरीब से गरीब तो नहीं रहन। अगर हमर रास्ता अच्छा रही, हमर सोच अच्छा रही, तो हमन बहुत जरूर आगे जाबोन। हिम्मत रखो अउ अपन समाज ला सुधार के चलाओ। जो भी समाज रहे, अपन अपन समाज ला सब सुधारत हे, अपन अपन समाज ला सुधार के चला। पहले अपन घर ला सुधारो, फिर गांव ला, फिर समाज ला, तब जाके हमन आगे बढ़ सकत हन। तो लेवा संगवारी हो, अभी रंगीला जी मन एक बहुत बढ़िया ज्ञानप्रद, शिक्षाप्रद आप मन ला संदेश दिन हे कि देवा। तो अब हमन यही बीच में एक गाना और सुनना चाहत हन। बहुत सारा गाना गुरुदेव, एक गाना सुनाहूँ, वो गाना में आप सबके अच्छा मया दुलार मिलिस हे कि कभू आबे रानी मोरे गाँव, मनकी के रहैया ताँव, कभू आबे रानी मोरे गाँव, मनकी के रहैया ताँव। अरे जिला मुंगेली के दबंग दीवाना, जिला मुंगेली के दबंग दीवाना, तोरे चाहने वाला ताँव। कभू आबे रानी मोरे गाँव, मनकी के रहैया ताँव। तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे, तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे, तोरे झुलझुल के रेंगना मा जियो के टावर हे वो, तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे, तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे।